प्रिय छात्र छात्री समस्त को अशेष अशेष शुभेच्छा और अभिनंदन। आज ये भिडटी तुम मानी जो मैंने दशम श्रेणी टूरिज्म एंड हॉस्पिटैलिटी वोकेशनल सब्जेक्ट नहीं भिडटी दशम श्रेणी टूरिज्म एंड हॉस्पिटैलिटी सब्जेक्टर नूतन पुस्तक रु संगृहीत। ये नूतन पुस्तक प्रथम अध्याय ग्राहक कैंद्रिक सेवा रु प्रस्तुत और संगृहीत। प्रथम अध्याय 25 गोटी बछा बछा मल्टीपुल चॉइस क्वेश्चन रही अछि जहाँ चलित वर्ष मैट्रिक परीक्षा पाई उद्दिष्ट। यही प्रश्न गुड़ी को भल भाव में प्रस्तुत हुआ जहाँ परीक्षा रे सफलता देव। यही प्रथम अध्याय वीडियो परे परे अन्य अध्याय गुड़िकर वीडियो अपलोड करा जिवो। तेणु पिला माने आसंतु मल्टीपुल चॉइस क्वेश्चन MCQ। प्रथम प्रश्न तुम मान सामने आतिथ्य शिल्प एक की प्रकार शिल्प? ऑप्शन ए सेवार शिल्प, बी तैल शिल्प, सी लौह शिल्प, डी खाद्य शिल्प। उत्तरटी ऑप्शन ए सेवार शिल्प। प्रश्न नंबर 2 निम्नोक्त मध्यरु केउंटी आतिथ्य शिल्प सहित अंतर्भुक्त? ऑप्शन ए पर्यटन, थीम पार्क, सी इवेंट योजना, डी उपरोक्त समस्त। उत्तर डी उपरोक्त समस्त। प्रश्न नंबर 3 अतिथि खाद्य और आश्रयस्थल भली दुईटी मौलिक आवश्यकता पूरण करुवा शिल्प को क्यों शिल्प कहुए? ऑप्शन ए आतिथ्य शिल्प, बी पर्यटन शिल्प, सी उभय ए और बी, डी केउंटी नुहे। उत्तरटी ऑप्शन ए आतिथ्य शिल्प। प्रश्न नंबर 4 केउंटी व्यवसायर उद्देश्य? ऑप्शन ए ग्राहक हासिल, बी लाभ वृद्धि, सी उभय ए और बी, डी केउंटी नुहे। उत्तर ऑप्शन सी उभय ए और बी। प्रश्न नंबर 5 केउंटी मार्केटिंग मिश्रण अटे? ऑप्शन ए उत्पाद मूल्य, बी स्थान, सी पदोन्नति, डी उपरोक्त समस्त। उत्तरटी डी उपरोक्त समस्त। प्रश्न नंबर 6 विक्रय कार्यनिर्वाही की मौलिक गुण रहिबा उचित? ग्राहक आभिमुख्य, बी विक्रय आभिमुख्य, सी उत्तम उत्पाद ज्ञान, डी उपरोक्त समस्त। उत्तरटी उपरोक्त समस्त। प्रश्न नंबर 7 सेल्समैनशिप कहिले कौन बुझ? ऑप्शन ए ग्राहक सृष्टि और सेवा संधान कला, ऑप्शन बी द्रव्य और सेवा किणवा को प्रवर्ताइबा, ऑप्शन सी आकलन और अनुसंधान, ऑप्शन डी उपरोक्त समस्त। उत्तरटी ऑप्शन डी उपरोक्त समस्त। प्रश्न नंबर 8 केउं पद्धति को व्यक्तिगत विक्रय पद्धति कहा जाए? ऑप्शन ए चैनल द्वारा विक्रय, बी खुचुरा, सी सीधासलख विक्रय किंबा द्वार द्वार विक्रय, डी सामग्री विक्रय। उत्तरटी ऑप्शन सी सीधासलख विक्रय किंबा द्वार द्वार विक्रय। प्रश्न नंबर 9 B2B रो पूरा नाम लेख। ऑप्शन ए बिजनेस टू बैंक्वेट, ऑप्शन बी बिजनेस टू बार, ऑप्शन सी बिजनेस टू बिजनेस, ऑप्शन डी बिजनेस टू कस्टमर। उत्तरटी रही ऑप्शन सी बिजनेस टू बिजनेस। प्रश्न नंबर 10 B2C पूरा नाम लेख। ऑप्शन ए बिजनेस टू बिजनेस, ऑप्शन बी बिजनेस टू कस्टमर, ऑप्शन सी बिजनेस टू कार, ऑप्शन डी बिजनेस टू कैरेज। उत्तरटी ऑप्शन बी बिजनेस टू कस्टमर। प्रश्न नंबर 11 निम्नलिखित मध्यरु केउंटी विक्रय पद्धति नुहे? ऑप्शन ए हकर विक्रय, ऑप्शन बी टेलीमार्केटिंग और टेलीसेल, ऑप्शन सी खुचुरा, ऑप्शन डी उपरोक्त समस्त। उत्तरटी रही ऑप्शन डी उपरोक्त समस्त। प्रश्न नंबर 12 टेलीफोन मार्केटिंग समस्त प्रत्येक मार्केटिंग केते प्रतिशत? ऑप्शन ए 21%, बी 22%, सी 23%, डी 24%। उत्तरटी रही ऑप्शन सी
23%। 13 নম্বর প্রশ্ন, ভ্রমণকারী বিক্রেতা ଯିଏ ଦ୍ରବ୍ୟ ଓ ବିକ୍ରୟ କରିବା ପାଇଁ ଜିନିଷ ବିଷୟରେ ଉଚ୍ଚ ସ୍ୱରରେ କହିଥାନ୍ତି, ଏହା କି ପ୍ରକାର ବିକ୍ରୟ ପଦ୍ଧତି? ଅପସନ୍ ଏ ହକର ବିକ୍ରୟ, ବି ସାମଗ୍ରୀ ବିକ୍ରୟ, ସି ବିକ୍ରୟ ଏଜେଣ୍ଟ, ଡି ଖୁଚୁରା। ଉତ୍ତରଟି ରହିଛି ଅପସନ୍ ଏ ହକର ବିକ୍ରୟ। ପ୍ରଶ୍ନ ନମ୍ବର 14, ନିମ୍ନୋକ୍ତ ମଧ୍ୟରୁ କେଉଁଟି ଆତିଥ୍ୟ ବ୍ୟବସାୟର ଲାଭର ଉତ୍ସ ନୁହେଁ? ଅପସନ୍ ଏ ରୁମ୍ ଭଡ଼ା, ବି ଖାଦ୍ୟ ପାନୀୟ, ସି ବ୍ୟବସାୟିକ ସଭା ଓ ସମିତି, ଡି ଗ୍ରାହକ। ଉତ୍ତରଟି ଅପସନ୍ ଡି ଗ୍ରାହକ। ପ୍ରଶ୍ନ ନମ୍ବର 15, ନିମ୍ନୋକ୍ତ ମଧ୍ୟରୁ କେଉଁଟି ଗ୍ରାହକ ଶ୍ରେଣୀଭୁକ୍ତ ନୁହନ୍ତି? ଅପସନ୍ ଏ ବିଶ୍ୱସ୍ତ ଗ୍ରାହକ, ଅପସନ୍ ବି ଆବେଗଶୀଳ ଗ୍ରାହକ, ଅପସନ୍ ସି ବଜାର, ଅପସନ୍ ଡି ଅସ୍ଥିର ଗ୍ରାହକ। ଉତ୍ତରଟି ରହିଛି ଅପସନ୍ ସି ବଜାର। ପ୍ରଶ୍ନ ନମ୍ବର 16, ଗ୍ରାହକଙ୍କ ସହିତ କାରବାର କରିବା ସମୟରେ କର୍ମଚାରୀଙ୍କ କେଉଁ ଗୁଣ ରହିବା ଆବଶ୍ୟକ? ଅପସନ୍ ଏ ସଚ୍ଚୋଟତା, ବି ସହଯୋଗ, ସି ଉନ୍ମୁକ୍ତ ହେବା, ଡି ଉପରୋକ୍ତ ସମସ୍ତ। ଉତ୍ତରଟି ରହିଛି ଅପସନ୍ ଡି ଉପରୋକ୍ତ ସମସ୍ତ। ପ୍ରଶ୍ନ ନମ୍ବର 17, ଗ୍ରାହକଙ୍କ ସହିତ ଯୋଗାଯୋଗ କରିଲା ବେଳେ ସର୍ବଦା କେଉଁ ବିଷୟବସ୍ତୁ ଧ୍ୟାନ ଦେବାକୁ ପଡ଼ିଥାଏ? ଅପସନ୍ ଏ ନିଜର ଶବ୍ଦ ବା କଥାକୁ ସମ୍ମାନ ଦେବା, ବି ସର୍ବଦା ଦାୟିତ୍ୱ ନେବାକୁ ପ୍ରସ୍ତୁତ ରହିବା, ଅପସନ୍ ସି ସର୍ବଦା କର୍ମତତ୍ପରତା ହେବା, ଡି ଉପରୋକ୍ତ ସମସ୍ତ। ଉତ୍ତରଟି ରହିଛି ଅପସନ୍ ଡି ଉପରୋକ୍ତ ସମସ୍ତ। 18 নম্বର ପ୍ରଶ୍ନ ତୁମମାନଙ୍କ ସାମ୍ନାରେ, ନିମ୍ନୋକ୍ତ ମଧ୍ୟରୁ ଆତିଥ୍ୟ ଶିଳ୍ପରେ କେଉଁ ବିକ୍ରୟ ଲକ୍ଷ୍ୟ ଓ ଉଦ୍ଦେଶ୍ୟକୁ ଅନ୍ତର୍ଭୁକ୍ତ କରେ? ଅପସନ୍ ଏ ନୂତନ ବଜାର ବିକାଶ କରିବା, ବି ଉଚ୍ଚ ମାର୍ଜିନ ଲାଭ ହାସଲ କରିବା, ସି ବିକ୍ରୟ ପରିମାଣ ବିକାଶ କରିବା, ଡି ଉପରୋକ୍ତ ସମସ୍ତ। ଉତ୍ତରଟି ରହିଛି ଉପରୋକ୍ତ ସମସ୍ତ। 19 নম্বର ପ୍ରଶ୍ନ, ଆତିଥ୍ୟ କ୍ଷେତ୍ରର ଉତ୍ପାଦକୁ ଦୁଇ ଭାଗରେ ବିଭକ୍ତ କରାଯାଇଛି, ଏହା କ'ଣ କ'ଣ? ଅପସନ୍ ଏ ଦୃଶ୍ୟମାନ ଉତ୍ପାଦ, ଅପସନ୍ ବି ଅଦୃଶ୍ୟମାନ ଉତ୍ପାଦ, ସି ଉଭୟ ଏ ଓ ବି, ଡି କେଉଁଟି ନୁହେଁ? ଉତ୍ତରଟି ରହିଛି ଉଭୟ ଏ ଓ ବି। ପ୍ରଶ୍ନ ନମ୍ବର 20, ନିମ୍ନୋକ୍ତ ମଧ୍ୟରୁ କେଉଁଟି ଉତ୍ପାଦର ବିକ୍ରୟ ଚକ୍ର ନୁହେଁ? ଅପସନ୍ ଏ ଉତ୍ପାଦର ବିକାଶ, ଅପସନ୍ ବି ଅଭିବୃଦ୍ଧି, ଅପସନ୍ ସି ହ୍ରାସ, ଅପସନ୍ ଡି ଉପରୋକ୍ତ ସମସ୍ତ। ଉତ୍ତରଟି ରହିଛି ଅପସନ୍ ଡି ଉପରୋକ୍ତ ସମସ୍ତ। ପ୍ରଶ୍ନ ନମ୍ବର 21, ନିମ୍ନୋକ୍ତ ମଧ୍ୟରୁ କେଉଁଟି ଅଦୃଶ୍ୟ ଉତ୍ପାଦ? ଅପସନ୍ ଏ ଖାଦ୍ୟ ଓ ପାନୀୟ, ଅପସନ୍ ବି ହୋଟେଲ ରୁମ୍, ଅପସନ୍ ସି ରୁମ୍ ସେବା, ଅପସନ୍ ଡି ସ୍ନାନ ପାଇଁ ବ୍ୟବହୃତ ସାମଗ୍ରୀ। ଉତ୍ତରଟି ରହିଛି ଅପସନ୍ ସି ରୁମ୍ ସେବା। 22 নম্বର ପ୍ରଶ୍ନ, ଯେଉଁ ହୋଟେଲ ବ୍ରାଣ୍ଡ ପୁରାତନ ରାଜପ୍ରସାଦ, ଦୁର୍ଗ, ହାଭେଳି ଏବଂ ରିଜର୍ଟକୁ ଅନ୍ତର୍ଭୁକ୍ତ କରେ, ସେ କି ପ୍ରକାର ହୋଟେଲ? ଅପସନ୍ ଏ ୱେଲକମ୍ ହେରିଟେଜ୍, ଫର୍ଚୁନ୍ ହୋଟେଲ, ଦି ଲକ୍ଜୁରୀ କଲେକ୍ସନ୍, ଡି ପଞ୍ଚତାରକା ହୋଟେଲ। ଉତ୍ତରଟି ରହିଛି ୱେଲକମ୍ ହେରିଟେଜ୍। ପ୍ରଶ୍ନ ନମ୍ବର 23, ବଡ଼ ହୋଟେଲଗୁଡ଼ିକ ସେମାନଙ୍କର ହୋଟେଲ ବ୍ରାଣ୍ଡକୁ କେତେ ଭାଗରେ ବିଭକ୍ତ କରିଛନ୍ତି? ଅପସନ୍ ଏ 1 ଭାଗରେ, ବି 2 ଭାଗରେ, ସି 3 ଭାଗରେ, ଡି 4 ଭାଗରେ। ଉତ୍ତରଟି ଅପସନ୍ ଡି 4 ଭାଗରେ। 24 নম্বର ପ୍ରଶ୍ନ, ନିମ୍ନୋକ୍ତ ମଧ୍ୟରୁ କେଉଁଟି ହୋଟେଲ ବ୍ରାଣ୍ଡ ନୁହେଁ? ଆଇସିଟି ଗ୍ରୁପ, ଫର୍ଚୁନ୍ ହୋଟେଲ, ଦି ଲକ୍ଜୁରୀ କଲେକ୍ସନ୍, ଡି ପଞ୍ଚତାରକା ହୋଟେଲ। ଉତ୍ତରଟି ରହିଛି ଅପସନ୍ ଡି ପଞ୍ଚତାରକା ହୋଟେଲ। ଶେଷ ପ୍ରଶ୍ନ 25 নম্বର ପ୍ରଶ୍ନ, ସଂରକ୍ଷଣ ବାତିଲ କେତେ ଦିନ ପୂର୍ବରୁ କଲେ ଅଗ୍ରିମ ଦେୟ ଫେରସ୍ତ ହୋଇନଥାଏ? 5 ଦିନ ପୂର୍ବରୁ, ଅପସନ୍ ବି 2 ଦିନ ପୂର୍ବରୁ, ଅପସନ୍ ସି 6 ଦିନ ପୂର୍ବରୁ,
ଅପସନ୍ ଡି ସେହିଦିନ। ଉତ୍ତରଟି ରହିଛି ଅପସନ୍ ଏ 5 ଦିନ ପୂର୍ବରୁ। ତେଣୁ ସମସ୍ତଙ୍କୁ ବହୁତ ବହୁତ ଧନ୍ୟବାଦ। Thanks for watching this video. Please comment, like and subscribe. Thank you very much.